एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि
हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो
भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदयजनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्
एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या
मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम् एकादश्या निराहारो भूत्वा हृदय जनार्दनं पूज्यामि हरिं भक्त्या मोक्षदं सर्वकामदम्। हमारे इस वीडियो को लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।